अरे प्रदीप, खेत में जावै अर उस ट्रैक्टर आला नै बुला के अर उसमें पलाऊ कढ़वावै, उसमें के खेती होवै सै? ये हर वाले तो ऊपर चार चार आंगल फुर फुर मार के भाज ज्या हैं। धरती पलटेगी जब किमे पैदा होएगी। बाबू, अगला न्यू कह पहलां पहलड़े पीसे दे दो। अरे पहलड़े दे देंगे, हम कुण सा गाम छोड़ के भाजां हां? कह दिए उसने, दाणे काढां जब दे देंगे, इकट्ठा हिसाब कर देंगे। मन्नै या बात कही थी उन तक, पर मान्या तो कोनी अगला, बोल्या मन्नै तो जरूरत सै। तो उसने न्यू भी कह दिए, अक भाई तू ना करेगा ना म्हारी खेती, घणे ट्रैक्टर हांडैं हैं गाम में, कहीं ते भाजे आवेंगे, भाड़ा मिलै तो कोनी आजकल गाम में। बाबू, ट्रैक्टर वाला तो कोई ना कोई पाए जाएगा पे, ये गला का के हो गया? श्याम नै तो ठीक बोलो थे। अरे ठीक था मैं तो काल ताईं, वा परसों बारिश कोनी होई थी, उसमें कूलर चला लिया रात नै, ना चलाऊं तो मच्छर खां, लाग गया जुकाम। ले लूंगा इसकी तो गोली दवाई, तू यो खेत आला काम कर ले। एक बात आओ, उस चीनू कह दियो 6588 नंबर नहीं भेजेगा उरे। बाबू, मन्नै आप तै बात करनी थी। हाँ, बता बेटी, के बात करनी है? तमन्ना का फोन आया था। नाम ना लेवै मेरे आगे उसका। अर तन्नै फोन ठाणे की क्या जरूरत थी? ये क्यों आ फोन मारे फोन पे उसका? छोड़ दे इस फोन नै। तेरे तै उस दिन कही थी ना, अक वा गए पाछे म्हारा अर उसका कोई ताल्लुकात कोना रहे। मेरी बात सुन ले छोरी। भाई। घेटी में दूंगा मैं, खड़ा तू और अपना बात कर। बापू, इसकी न्यू भी तसल्ली कोनी, या उस दिन की बात कर दी फोन पे। ना बाबू, आज ही फोन आया था उसका और नए नंबर पे तै आया था। पूरा नहीं भाई। तेरे ताईं बता दूं हूँ, जै आज पाछे उससे बात करने की कोशिश करी तो खबरदार सै। बाबू, तमन्ना बहुत घणी दुखी हो रही है और म्हारे बाम चाहे कित्ते मरो, रेल नीचे कट जाओ, काले पानी में छांग मार जाओ, हमनै के मतलब है? इब वा दुखी हो रही सै, पहले कोनी सोची उसने? न्यू भाज के आज ताईं किसे का घर बस्या है के? या कहानी तो बननी ए थी, फिर म्हारी कुछ ना लगदी वा, क्योंकि म्हारी जो इज्जत थी नी, मेरा बाप जो पगड़ी बांध के शान तै गालां में लिकड़्या करता, वा चौधर तै खो दी उसने। अर इब वा इस घर में टिकाण की कोशिश करे है। ना, ना, छोरी, तन्नै समझाऊं हूँ। भाई, समझण की कोशिश करो। तमन्ना उसने भी छोड़ दी जिसकी गेल वा भाजी थी। अरे तो आड़े तक ये क्यों थी? किस चीज की कमी थी आड़े? बाबू, गलती तो सब पै होवै है, अर थारी बेटी बहुत घणी दुखी है इब। उसने एक बार आण दो इस घर में। न्यू बता, दुखी यो म्हारा बाप कोनी होया, हैं? म्हारे के के अरमान कोनी पूरे करे इसने? तन्नै बेरा सै, घर तै बाहर लिकड़न जोगा कोनी छोड़्या उस छोरी नै मैं। ना मेरी इतनी इज्जत थी गाम में, लोग आगे तै राम रमी करया करते, पंचायत में बैठ के फैसले करया करता। अरे इब तो गाल में भी नीची कूदी करके लिकड़ना पड़ै है। अक कदे कोई टोक ना दे, कदे उस छोरी का जिक्रा ना कर दे, उसके बारे में बूझ ना ले मेरे तै किमे। बाबू, उसनै अपनी हर एक गलती का पछतावा हो रहा है। आज वा उस मोड़ पे खड़ी है जित उसनै अपना सहारा चाहिए। बाबू, उसनै अपनी जरूरत है, आपकी जरूरत है, आपके सहारे की जरूरत है। बाबू, आज उसके खातर जिंदगी और मौत एक हो रही है। अपनी औलाद खातर इतने कठोर ना बनो। मेरे कहण पे एक बारी माफ कर दो बाबू। भाई। ठीक सै, कर लिए उसतै बात, कह दिए उसतै, आ जाएगी। अच्छा, बढ़िया बाबू, तू तो तौला ही पिघल गया। के करूं बेटा? ना, क्या न करे, ठीक सै, थारा फैसला सिर माथे, लेकिन मेरा तो उसकी गेला कोई लेणा देणा कोनी। उसनै न्यू कह दिए, मेरी आंख्यां के स्यामी नहीं आ जाएगी। बेटा, किते काणी कूण में पड़ी रहोगी। कोई बात ना बेटा, अपना एक परिवार सै। बाबू। परिवार में गलती हो जाए रे बालकां। अपना परिवार नहीं, दूसरा का चलना है, खुद का परिवार का। ठीक सै बेटे, कह दिए उसने, एक गलती माफ कर दी है तेरे बाबू ने, आ जाएगी। ठीक है बाबू। सच में बाबू तै बात कर ली थी ना? हाँ तमन्ना, मन्नै बाबू तै बात कर ली, टेंशन ना ले। अर भाई मान गया था? ना, भाई तो ना मान्या, छोह में हो रहा था घणा। देखिए, कदे तन्नै अपणा दम पे बुला लियो अर फिर घर नै जांदी वे ही तमाशे होवे, जुलूस निकले। ना, किसी बात करे, अपने आप बात कर लेगा बाबू भाई तै। और रही भाई की बात, भाई इतना बड्डा ना होया जो बाबू की बात भी ना मानेगा। नैना, तू थी, तेरी वजह से मेरी घर में वापसी होगी। जे तू ना होंदी तो के होंदा मेरा? मैं तो बर्बाद हो जांदी, के तो मरना पड़ता। चुप हो जा तमन्ना। तू चली गई थी ना, मेरा जी भी ना लाग्या तेरे बिना। इब मैं घणी खुश हूँ कि तू मेरे धोरै वापिस आ गई, मेरी बड्डी भाण। बेबे, मन्नै तो तेरे तै ऊँ ना कही, मन्नै तो उसके पहले लक्षण अच्छे ना लागे थे। मन्ने भी ना बेरा था, इसा निकलेगा। कोई ना, इब तू टेंशन ना लेवे, इब तू अपने घर ना आगी। पर मन्ने एक बात बता, किमे खा के आई है? ना। मेरी बेबे ती ना मैं चिल्ले बना के ल्याऊं, तन्ने बहुत घणे पसंद है ना। बैठ तू, इब आई मैं, और इब उदास ना होइए, ठीक है? नैना बेटी। आ गई है? तावली छे क्या ये बेटी? आ गया यो घर याद तेरे? हाँ? बाबू, गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दे। पर हाँ, आगे तो कदे शिकायत का मौका कोनी देऊं। बस बेटी, बैठी हो, के करूं? एक जो बाप रह गया ना, औलाद के सामने झुकणा ही पड़े है माँ बाप ने, और कर भी के सके। पर औलाद ने भी तो कुछ सोचना चाहिए माँ बाप के बारे में। हाँ बाबू, सोचना चाहिए, पर वो टाइम घड़ी इसी होवे। ठीक सै बेटी, इब जो हो गया उसने भूल जा। कोई भी माँ बाप अपनी औलाद का बुरा कोन चाहवे, वो उसके अच्छे खातर करेगा जो कुछ करेगा। अर मन्ने भी थाम बहुत प्यारे लागो, मन्ने बड़े लाडां पाले हो थाम। तेरी माँ छोटे छोटे ने छोड़ के मरी थी, मन्ने बेरा किस तरह पाले हो थाम मन्ने। बाबू, मेरी जिंदगी की पहली और आखिरी गलती समझ ल्यो। आगे तो आपने कोई शिकायत का मौका ना मिले। ठीक सै बेटी, माफ कर दी मन्ने तू, पर मेरे तै आज एक वादा कर, आगे तै कोई भी ऐसा कदम नहीं ठावेगी जिस तै तेरी बाप की इज्जत का बट्टा लागे, तेरे बाप की गर्दन झुके। कर वादा मेरे तै आज। हाँ बाबू, मैं वादा करूँ हूँ, जो आपकी इज्जत गई है, सम्मान गया है, समाज में गर्दन झुकी है, उसकी भरपाई तो कर ना सकती। पर हाँ बाबू, मैं कोई ऐसा काम करूंगी जिससे वे ही लोग नू कहेंगे, या उसे की बेटी है। मैं आगे पढ़ना चाहूँ बाबू। अर मैं एक और वादा करूँ हूँ, मैं आगे तै कोई ऐसा कदम ना ठाऊं जिस तै आपका मान सम्मान ने ठेस पहुंचे, आपकी पगड़ी पे दाग लागे। बेटी, हर एक माँ बाप न्यू चाहवै है अक उसकी औलाद उसका नाम ऊंचा करे, उसने जितनी इज्जत बनाई समाज में, उसकी औलाद उससे भी ज्यादा इज्जत बनावे समाज में। अर तू भी बेटी इसा ए करिए, मन्ने तेरे तै बहुत उम्मीद है। बाबू, मैं आपकी उम्मीदां पर खरी उतरूंगी, पर आपसे एक रिक्वेस्ट है, आप भाई तै बात कर लियो, वो छो में आवेगा। और मन्ने न्यू भी बेरा है, ना इतनी आसानी तै वो माने और ना समझे। ठीक सै बेटी, तू उसकी चिंता ना करे, मैं कर ल्यूंगा उसतै बात। जा कर ले आराम। क्यों आ गई? मैं बना के लेकर आन लाग रही थी। बाबू आ गया। के बोल्या बाबू? कुछ कही तो नहीं? ना, किमे ना बोल्या, सही है सब किमे, बस डर है तो भाई का, वो आणा के बाद फिर सब किमे सही हो जाएगा। कोई बात कोनी, बाबू मान गया ना, भाई भी अपने आप मान जाएगा, तू टेंशन ना लेवे। जा, नहा ले, दुखी हो रही होगी। नैना, ये पाणी ता तक रख्या के? भाई, भाई। इब कौण सा मुँह तै भाई बोलै है? भाई कहण आळा तो तन्नै खो दिया। ना, जै गलती हो जा तो उसकी सजा होया करै। खून के रिश्ते खराब थोड़ी होया करै। भाई तो भाई ही रहवैगा। अर मैं तेरी भाण, मैं मानूं हूँ, गलती तो हुई है मेरे पे, पर नू मुँह ना मोड़ै भाई। एक बात बताऊं, तन्नै कदम ठाया, उस तै पहलां कोनी दिखे हम तन्नै। यू भाई तो उस दिन भी था, माँ तो म्हारी चली गई थी। बेबे, तेरे जाए पाछै जो इस घर पे बीती है ना, वो हम ए समझ सकां, तू नहीं। तेरै तो ईब ठोकर लागी है, ईब देखे हम तन्नै। इस तै पहलां हम के थे? तू तो पिछाणन तै भी नाटगी थी। हाँ, तो मन्नै सजा मिल गई ना गलती की। हाँ, तो फिर के बात होगी? चला गया मन्नै छोड़ के, कर दी मेरी जिंदगी बर्बाद। बुरे काम का बुरा नतीजा। आज आज नहीं, इतिहास भी गवाह बैठे हैं। गलती होगी। बाकी एक बात बताऊं, जो तीर एक बार कमान तै लिकड़ जाया करै ना, वो उल्टा कोनी आया करै। इस घर की इज्जत उड़गी, वा कदे उल्टी कोनी आवै। चाहे म्हारी सात पीढ़ी इस गाम राम की सेवा में लगा दियो, कितना अच्छा काम कर लियो, लेकिन यो जो धब्बा है ना, यो रहवैगा। जिस तरह चांद के में भी दाग सै, बेबे, जो इस तरह कदम ठावै है ना, अर जन्म देण आळा नै धोखा देवै है, उनका यो ही रहस्य बणै है, उनकी न्यू ही खराब माटी रहै है। 100 में तै एक दो केस पास हो गया तो भलाई, 98 तो फेल है। चाहे कोई कितना भी दिलासा देंदा हो, अक मैं तेरी गेल्यां नू हूँ और मैं नू हूँ, चोचलेबाजी है। आगी मेरे समझ में, घर क्यां के सिवा कोई अपणा कोनी होंदा। एक बात आ बेबे, जिद माँ अपणा बच्चा नै जन्म देवै ना, अपणा सिरहाणा कफन धर ले, जिद वा इतना बड़ा जोखिम ठाण नै तैयार सै, तो उस खातर जीवन साथी, उसकी जिंदगी की खुशी क्यों नहीं ले सकदी? तू म्हारा मुंह माथा फूक देंदी, हम उसका घर बार देख के ना तेरा ब्याह थ्या कर देंदे, कम तै कम हम तेरे साथ तो खड़े रहंदे। आज जो दिन देखण नै मिल रह्या है, अर जो लोगां की सुणन नै मिल रही है, वे कोनी मिलै बेबे। हम अपणी शान तै रहंदे अर शान तै अपणी भाण का ब्याह करदे। ठीक सै बेबे, कोई बात कोनी। न्यू कह्या करै, जिंदगी इम्तिहान लिया करै, अर इम्तिहान अपणा चालण लग रह्या था। कोई बात कोनी, एक बुरा सपना समझ के भूल जा इसनै, हैं? भाई, बाबू तै तो कर ली थी मन्नै बात, मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ अर कुछ बणना चाहूँ हूँ। जै तू हाँ करेगा तो है, जै तेरी नाराजगी है तो मैं घर का काम कर लूंगी, नैना चली जागी। बेबे, दोबारा उड़ै भेजण खातर मेरी तो जबान भी लड़खड़ावै है अर कदम भी। आंख्यां के सामणे वो ही चेहरा घूमै है, क्योंकि तू मंजिल के मोड़ तक पहुंच गई थी, लेकिन तन्नै उड़ै तै रास्ता गलत चुन लिया। बाकी बाबू नै जो फैसला लिया है, वो सोच समझ के लिया होगा, लेकिन हाथ जोड़ के एक बात कहूँ हूँ, ईब उस रास्ते नै दोबारा ना चुनिए बेबे, वा गलती दोबारा नहीं होणी चाहिए। जे या कहाणी म्हारे परिवार गेल्यां फेर बण गई, तो बाबू अर मैं जीते जी मर जावांगे। म्हारे में और सुणन का, सहन करण का कोई दम को रह्या बेबे। इज्जत धूळ में मिल गई। चाचा, राम राम। भाई, राम राम भाई हरीश, बैठ। और सुणा, ठीक सै? यो के सिस्टम चला दिया यो? के सिस्टम चला दिया? नू थूक के ना चाट्या करै। अरे ओ छोरे, जबान नै संभाल के बात करे। किसके गैल बात कर रह्या? तेरा काका लागूं हूँ, मन्नै माँ वो बोलण लाग रह्या। काका तो लागै सै, या गाम में बेइज्जती हुई थी, उन्नै भूल गया के? वारंटी बांट दी उल्टी घर नै। अरे म्हारी औलाद, अरे म्हारी औलाद तै गलती होगी अर हमनै माफ कर दी, तो कौन सा बिचौलिया? काका, खुद खुद तै सार लिया के, हम भी कुणबा मानदे होंगे। इज्जत बेइज्जती म्हारी भी थारै गेल्यां ही उड़ै है। जै थम हमनै कुणबा मानो है ना, तो इसी बात ना करता जड़ा के। अरे थारे तै गलती ना होवै के? अर औलाद बेरा ना किसकी किसी लिकड़ आवै। अर भगवान ना करे थारे में इसी बणै कदे। अर म्हारे घर के मामला में चौधरी बणन की जरूरत ना सै। कोई ढंग सिर की बात हो ना तो बतलावण आ जाया कर, ना अपणा यो राह पड़्या, चल्या जाया कर सीधा। ये तो पैड़ धर दी तने, नीम टेक दी या तो। इसने देख के दो छोरी और भाजेंगी तड़के, अर फेर छाती कै ला लियो उनने। हाँ, यो सारा देश हमने बिगाड़ दिया, हमने पढ़ा दिया कि न्यू करया करो, न्यू करया करो। आज तै पहले कदे होए सै ये काम? देख लिए न तो। मन्ने देख राख्या है, तू घणा सिफारशी बनने की कोशिश ना कर। म्हारी औलाद सै, हम आप संभाल लेंगे। ले, एक तो औलाद ने इतनी बड़ी गलती कर रखी है अर बाप हुमरा लेण लाग रहा है, औलाद तो फेर बिगड़ेगी। अर मन्ने तो ये बेरा लाग गया है, यो पाणी छोरी में नी, छोरी का बाप में मरे है। मरे कोन्या, मेरे में तो चवै सै। तन्ने के दिक्कत सै इस तै? सै तो तैं कदे किमे कही सै के म्हाने? सै तो पूरा बेशर्म चाचा, छोरी इतना बड़ा कदम ठा दिया अर फेर भी टैड टैड के आवै है। न्यू कह्या करें, चोर चोरी छोड़ देगा, हेरा फेरी कोन छोड़े। तन्ने फेर दिखा दूंगा खड़े खोदी। अर मैं तो जा सूं, अर संभाल लिए, तेरा हिसाब लाइए। चाल जा आड़े तै, ना धक्के मार के काढूंगा। अर आज पाछे म्हारे बारणे कानी मुंह ना कर लिए। आया सै यो शिक्षा देण मन्ने। ले भाई, कर ल्यो बात। न्यू कह बोल्या गधा की आंख में घी घालै है, अर बोल्या मेरी फोड़ै सै। मैं तो कुणबा की भलाई में आया था, अर यो मेरे सिर के ऊपर चढ़ गया। असल भलाई का जमाना ही नहीं रह रहा। चलो, लेट गई जब भी एडमिशन तो हो ही गया। थोड़ी सी फीस तो फालतू लग गई। रुपया की तो छोड़, एडमिशन हो गया बस। हाँ। ये मेरे गेल रोज कॉलेज में आया करिए। साथ आवांगे, साथ जावांगे। मैं न्यू थी, मैं कोचिंग भी ज्वाइन कर लूंगी, साथ साथ में तैयारी हो जाएगी फिर पेपरां की। सही है, देख लिए, कर लिए कोचिंग ज्वाइन, पर बाबू तै बात कर लिए एक बारी। बाबू तै कहंदी आणी शर्म आवै, कदे फिर किमे और ही सोच जा। इतनी ना सोच्या कर, बाबू किमे कोनी कहवै। और बाबू तो राजी हो होगा कि मेरी बेटी पढ़न लागी ध्यान तै। हाँ, न्यू ही तो है, साथ साथ में फिर जॉब की तैयारी हो जाएगी ना, तो के बेरा टेस्ट झटका में क्लियर हो जाए। हो जाएगा। छोड़ ने, न्यू आती जाती रहो यार। कब सी आवैगी बस? बस आने वाली है। Excuse me. जी। आप पहली बार देखी हो? अड़े के हो? हाँ, कोई काम था आपने? हाँ, काम था, मेरे भाई का एडमिशन करवाना था। कौन से कॉलेज में जाया करो आप? भाई का एडमिशन करवाना है तो आपने बॉयज कॉलेज में जाना पड़ेगा, हम तो गर्ल्स में पढ़ां हाँ। अच्छा, तो आप गर्ल्स कॉलेज में पढ़ो हो, तो न्यू तसल्ली कर सको हो कि एडमिशन इब चल रहे हैं या लेट फीस लगेगी? या बात तो आप कॉलेज में भी जाके पूछ सको हो। न्यू है, कॉलेज में जाने का मन्ने टेम ना मिलता, मेरा काम ही से रह गया। म्हारे तै बात करके भी तो टाइम वेस्ट करण लाग रहे हो, इससे अच्छा तो कॉलेज में चले जाओ। देखो जी, मन्ने तो आप तै ऐसा कुछ गलत भी ना बोल्या, मन्ने तो एडमिशन के बारे में पूछा है। हाँ, तो हम भी गलत नहीं बोल रहे, आप कॉलेज में जाके पता कर लो। और वैसे भी एक्स्ट्रा पैसे लगते हैं, एडमिशन तो हो ही जाता है। चलो, ठीक है। ऐसा कुछ नहीं, इनने कोई काम कोनी, इनने बस बहाना चाहिए बात करण का। ठीक सै, छोड़, चाल वापस आ गई। चल। बाबू। आ गई मेरी लाडो, बैठ जाओ। हाँ बाबू, आ गए। और किसा रहा थारा कॉलेज? ठीक चल रहा है? हाँ, एडमिशन करवा दिया बाबू। थोड़े से फालतू रुपये तो लिए, पर हो गया। हो गया ना बेटी? हाँ। पैसे तो और आ जाएंगे, तम पैसे की चिंता क्यों करो हो? मैं बैठा हूँ ना अड़े, तम बस पढ़ाई में ध्यान दो, पैसा जुगाड़ मैं आप कर दूंगा, चाहे मैं कितना तक करो। कहूँ थी ना मैं बाबू, कि बाबू न्यू ए कहवैगा, रुपये की टेंशन ना लो तुम। वा कोचिंग वाली और हाँ, बता बेटी, के? बाबू, तमन्ना न्यू कहवै है कि मैं कोचिंग सेंटर पे एडमिशन ले लूँ। तैयारी होती रहेगी, गेल के करना। देख बेटी, जब तेरा मन सै कोचिंग सेंटर पर एडमिशन लेण का, तो वो भी कर ले गैल की गैल। इस तै किमे न किमे फायदा ए होगा, किमे फालतू ही सीखोगी। हाँ। अर किमे कॉलेज में किमे डाउट हो, वो अपणा कोचिंग आळा धोरै जाके बूझ ले। कॉलेज आळा की तैयारी ना करूँ बाबू मैं। अच्छा। मैं नौकरी आळा की तैयारी करूँ। तो बेटी कर ले, मन्नै तो देख इसा ए बेरा सै इस पढ़ाई के बारे में। म्हारे जमाने में तो 10वीं कर ली, बहुत पढ़ लिया, न्यू समझ लो। इब थाम देखो, थामनै के करणा है, के पढ़ाई करणी है। बाबू, ये फार्म फुर्म लिकड़ेंगे ना, वो भरती रहेगी गेल की गेल, और कोचिंग सेंटर पर उसकी तैयारी कर लेगी। या तो तैयारी कर लेगी सारी, अर तू के करेगी मेरी बावली बेटी? तू भी किमे पढ़ ले, तू भी कहीं की तैयारी कर ले, तू भी लाग जाएगी नौकरी। और के, सही कहवै है बाबू, तू भी भर ले फार्म, तेरी नीत ए कोन्या लागण की। न्यू सै बेटी, जब पढ़ लिख के नौकरी लाग जाओगी दोनों बाहण, अपणे पायां पे खड़ी हो जाओगी, तो किसे के बिसर ना रहणा पड़ेगा, किसे का मुहताज ना रहणा पड़ेगा। और के? बाबू, पहले मेरी बाहण लाग जावे, उसके बाद मैं अपने आप लाग जाऊंगी। अर इब तो मैं भी बाळक सूं, मेरा टाइम आओगा ना, जद मैं ही भर दूंगी फार्म। बेटी, मैं तो न्यू जाणू हूँ, दोनों बाहण लाग जाओ। जब थम दोनों बाहण लाग जाओगी, मेरे खातर इस तै बड़ी खुशी के होगी? और के, सही कहे है बाबू, कर ले तैयारी तू भी, दोनों साथ साथ चाल पड़ांगे, मन्नै भी साथ मिल जाएगा बाबू। और के बेटी, देख, पढ़ाई बिना कुछ ना सै इस दुनिया में। म्हारा टेम और था, भोळा भाळा जमाना था, न्यू हांड हूंड के टेम काढ लिया थे, नौकरी मिली तो ठीक, ना मिली तो ठीक। अरे इब तो बेटी, जिसनै नौकरी ना मिले ना, उसनै कोई ना बूझे। बाबू, या तो फार्म भरेगी, पर मैं तो कोर्स करूंगी। अर इब्बे कोर्स ना कर सकती, 2 साल बाद होगा वो। ए तो कर लिए, कौन सा कोर्स करेगी? ये बातां ए लागी रहोगे, किमे खाओ पियो भी की, हैं? जाओ, खा पी ल्यो। ठीक है बाबू। आपने खा लिया बाबू? हाँ, मन्नै खा लिया बेटी। दोनों भाण न्यू मिलकर रहवां बस, न्यू एक दूसरे का साथ देती रहवां। मेरी तो इसे में खुशी है भगवान। आज सही मौका है राज, आज अकेली भी है ना, इसकी बाण है, बात कर सके। हेलो जी। हेलो। पहचान्या? मैं वो ही जी, भाई के एडमिशन खातर पूछा था, आप स्कूल कने खड़े थे। अच्छा। न्यू है, क्यूकर बोलूं, बस समझ में ना आ रही। कुछ पूछना था क्या आपने? बैठ सकूं मैं? बैठ। वो मैं न्यू पूछा था। बोलो। कि कौन सी क्लास में पढ़्या करो आप? First year. और आपके घर में कौन कौन है? घर में तो सब है, माँ ने छोड़ के। बाकी आप क्यों पूछण लाग रहे हो? मैं तो जी ऐसे ही पूछ रहा था, इसी हुई कोई बात कोनी जी। देखो जी, अगर कोई बात ना है तो आप जा सको हो, न्यू बेकार में कोई देख लेगा तो दो बात बनेंगी, बदनामी होगी, कोई फायदा ना है। ना जी, बदनामी क्यों होगी? वैसे बात तो करनी थी मन्नै आप तै, पर बोल ना पा रहा। बताओ, के बात करनी थी? जो बात है वा बोलो, नहीं तो फिर जाओ आड़े तै। मन्नै तो जिस दिन तै आप देखी थी ना, उस दिन तै पसंद आ गई थी। कुछ गलत बोल दिया के? सुनो तो सही, आप अपना नाम बता सको हो? बात सुनो, एक बार अपना नाम तो बता दो। देखो जी, अब शकल सूरत देख के ना भावनावां में मत बहो। आपने मेरी सच्चाई के है, उसका बेरा कोनी। अर मैं ना चाहूँ आपने बेरा लागे और दिल पर ठेस पहुँचे। इसतै अच्छा यो ही होगा, आप चले जाओ। देखो जी, आपकी लाइफ में पीछे के होया, के ना होया, उसका जाणन का हक मन्नै है तो कोनी, मगर आपने या बात बोल के है ना, मेरे दिल में एक शंका पैदा कर दी। अर मैं आपकी हर दिल की बात जाणना चाहूँ, अगर आपने मंजूरी हो तो। जब जाणना ही चाहो तो सुणो मेरी सच्चाई। मैं किसी तै प्यार करया करती और घर का के खिलाफ होके भाज के शादी करी और फेर वो मन्नै छोड़ के चला गया। लेकिन नू ना लगाइयो, मैं बेचारी हूँ, अबला नारी हूँ। मेरे घर के बहुत अच्छे हैं, मेरा भाई, मेरा बाप, वे बहुत अच्छे हैं। उनने मैं स्वीकार भी करी, इस काबिल करी कि कितै भी प्राइवेट नौकरी कर सकूँ, पर ना, मैं सरकारी की तैयारी करण लाग रही हूँ। अर मन्नै बेरा है, मैं कामयाब हो जाऊँ। लाग गई बेरा सच्चाई। इब शायद आपका मुंह तै नू ना निकलेगी। मैं आपने कुछ कहना चाहूँ हूँ, पसंद करूँ हूँ, प्यार करूँ हूँ, शादी करूँगा। मेरा तो पहले भी यो फैसला था, अर इब भी यो फैसला है। मैं आपने चाहूँ हूँ और आपके साथ जिंदगी बिताना चाहूँ हूँ। अर देखो जी, मेरे दिल ने जो गवाही दी है ना, मन्नै तो वाए बात कही है आप तै। किसी के कहने तै, आपके कहने तै दिल थोड़ी बदल्या जा है। मैं तो आपने चाहूँ हूँ और आपने चाहता रहूँगा। और मैं तो अपना आपने खुश नसीब मानू हूँ कि आपने मेरे तै सारी सच्चाई बता दी। नहीं और कोई लड़की हो तो कौन बतावै है। ओहो, आज एक और नया खिलाड़ी मैदान में। अर जै या बात मैं चाचा ने बताऊंगा, जमा नी मानेगा इस बात ने। चाचा तो सबूत मांगेगा। चलो, सबूत ले ल्यूं इनका मैं। मैं आपके जज्बातां की कदर करूँ हूँ, पर यो फैसला मेरे हाथ में कोन्या, मेरे घर क्यां के हाथ में है। आप उन तै बात कर सको। आपका नाम? तमन्ना। इब तसल्ली बैठेगी चाचा के, ना तो मन्ने झूठा साबित कर दे चाचा तो 2 मिनट में।